के तलाही के पड़ी पर बिना चैन नहीं खेल सांझ के घरे लौटा तारन आवते पूछो तारे की काजी लाइल है तो लागल हम सीधे आसमान ताके उनका ख्याल ना रहे ख्याले भुला गइल ख्याल भुला जाता पत्नी पर बिजू के मुंह फुला के जाके घर में जाके बैठ गई है। अब तो पढ़लन फेरा में ऐसे कि पत्नी भक्त रहा पानी दी कि ना खाए दी कि ना रंजनी के जाके मनावा तारन कहा तारन का कहा तारन मनसा जी भाव में कि काहे खिसियाई बाड़ू जान ले बुका कि काहे खिसियाई बाड़ू खिसियाई बाड़ू खिसियाई बाड़ू कि काहे खिसियाइल बाड़ू कि काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुकाओ कि काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुकाओ बोलो मोर सुगम परान ले बुकाओ बोलो मोर सुगम परान ले बुकाओ काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुकाओ काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुकाओ बोलो मोर सुगम परान ले बुकाओ बोलो मोर सुगम परान ले बुकाओ ऐसे काहे मुंह फुलैले बाड़े काल होते सुबह ले ले आई आज मिला रही कहता आरी झुमका झुलनी चोरी कंगन हार बनवानी झुमका झुलनी चोरी कंगन हार बनवानी ऊपरा से नीचवा में तोहकी सजवानी बाबा बड़े भाई प्रभात भैया की तरफ से बहुत सारा पुरस्कार बा कि भैया की तरफ से आशीर्वाद आई ल हमारा तरफ से भैया के हार्दिक अभिनंदन बा दिल से स्वागत बा हमार बात प्रणाम बा आई गीत के भाव बा आरी झुमका झुलनी चोरी कंगन हार बनवानी ऊपरा से नीचवा में तोहकी सजवानी ऊपरा से नीचवा में तोहकी सजवानी अपने ना आरी सुनरा के संग से दुकान ले दुकान
सुनरा किस्म से दुकान ले बुकाना हो, सुनरा किस्म से दुकान ले बुकाना हो, बोलो मोर सुगमी परान ले बुकाना हो, बोलो मोर सुगमी परान ले बुकाना हो। देखिए पुरस्कार ना है, आशीर्वाद हो, प्यार हो।